आरो दा बेसारा मोजां लामाजों थाबायबाय मोजां लामाजों थाबायनो थिनबाय मोजां लामाजों थाबायबाय बेसरा भाइरेल जाबाय नोंस्रा आरो मा मेगन सानानै मा खिनि मा गोदान भाइरेल गाज्रि गोदान भाइरेल ओंखारहोबावनो सानखो नोंसोरो हो एकदम बेसरा संसार जानाय मानसि फिसा उन्दै सानैखौ लानानै संसार जागासिनो दं बियो खुलुमबाय नमस्कार আজি মই আকৌ এবাৰ লাইভ আহিব লগা হলো खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा भिडिअ आं मोननै आपडेट लानानै फैदो दे लोगोफोर फार्स्टआवनो दङ कनजिता बर' ओमफ्राय सेकेन्डआव दङ माबा आनाया ब्रह्म नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजि मोनगोन थौदो बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै फार्स्टआवनो मोनसे खोथाखौ बुंनो सानग्रोदों नैबे भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजिनाय नङा एसे जोबजासिम नायना लाग्रोबानो जाबाय दा फार्स्टआवनो आङो बुंग्रोनोसै कनजिता बर'आ मोनसे सं दिहुनदों दा बे सङाव बिथाङा जोबोद सापर्ट मोनदों जोंबो नायबाय जोबोद गोजोननाय मोनबाय 4 लाखनिबो सायाव थांबाय आरोना भिउसआ दा गोबां मानसिया सापर्ट खालामदों आरो गोबां मानसिया इगनर खालामदों बे इगनर खालामनाया जाहैबाय बियो साननैसो सिगाङाव मोनसे भाइराल हिसाबै रायजोफोरजों बुजानाय माबानायखौ लानानै गोबां मानसिया बिखौ इगनर खालामदों आरोना बे भाइराल जानाय सिख्लाया बोरै मिउजिक भिडिअ जायगा मोनखो बैफोरबायदि बुंदों आरोना दा आंथ' बिनि सायाव जेबो बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै आङो आपडेटखौ होनाय जाबाय आरोना दा बेनोसै ओमफ्राय बेखौनो रिप्लाय होदों सिस्टार कनजिता बर'आ माने बेखौ रिप्लाय होआखै देसं बिनि संखौ सोरबा इउज खालामदोंनो आरोना 1 मिनिट 2 मिनिट इउज खालामनाया जेबो जानाय नङा बेखौ फुल सोरबा इउज खालामदोंनो बिथाङा बे इउज खालामनाय मिउजिक संखौ दानना लानो थाखाय गावनि भिडिअ बुंनाय जाबाय नङाबा थैखाबाय चेनेलानो थैखाबाय कपिराइट हरगोन आरोना बिथाङा एकदम थैखाबाय आरोना माने बेनिखायनो जायफोरा बे संखौ इउज खालामदोंमोन थाबैनो दाननानै लाबानो जाबाय आरो गुबुननि संखौ इउज खालामनाया मोजां नङा थाखा फैसा गारनानै एलबाम दिहुननाय जायो ना बेफोरबायदिनो दा आङो सासे सिस्टारा कनजितानि बागै मा बुंखो जोङो नायग्रोना लानोसै बेनिनो बागै रिप्लाय होदों आरोना कनजिताखौ अर जोंनायनि बागै सासे सिस्टारा सानस्रि बसुमतारिमोन खोमा नामा दा सिस्टारा रिप्लाय होदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनिनो आङो आनाया ब्रह्मआ मा खेंफोरथि होखो माने आनाया ब्रह्मआबो ओरैबायदि जागासिनो माने गुबुननि संखौ लानाय माबानाय दान्थे बिदिन्थे गोबां नांलाय खमलाय जागासिनो निउसफोराव आनाया ब्रह्मआ बुङो बिसोरनि खुगा मेथाइ नङा गोदो गोदाय सोर लिरनाय माबानाय दा बिसोरबो बुङो जोंनो लिरनाय बे मेथाइखौ दा बेफोरबायदिनो दान्थे बिदिन्थे जालायगासिनो बिनि सायाव आनाया ब्रह्मआ भिडिअखौ नायना लाबानो जाबाय थौदो जों बिदिब्ला भिडिअखौ दान्दिसे नायलांग्रोनोसै खुलुमबाय नमस्कार আজি মই আকৌ এবাৰ লাইভ আহিব লগা হলো কালি মোৰ অলপমান কথা বাকি ৰৈ গৈছিল বহুত লাইভটো লম্বা হোৱাৰ কাৰণে এটো কথা থাকি গল আজি মই আৰু এটা কথাৰ কাৰণে আপোনালোকৰ আগত লাইভ আহিলো আমাৰ অসমৰে এজন এক্টৰ হয় তেখেতে সোশ্যাল মিডিয়া প্ল্যাটফৰ্মত আহি প্লাই মোৰ বিষয়ে আৰু আমাৰ কালচাৰৰ বিষয়ে কথা কৈছিল আৰু তেখেতৰ নাম হ'ল পবিত্ৰ ৰাভা ডাঙৰীয়াক মই কেটামান কথা সুধিব খুজিছো আৰু জনাব খুজিছো আৰু তেখেতে কৈছে যে বহু দিনৰ পৰা তেখেতে মোৰ লগত মানে কথা বতৰা পাতিম বুলি ভাবিছিলে বা এটোৰ বিষয়ে আলোচনা কৰিম বুলি ভাবিছিলে মই ক'ব খুজিছো কি দাদা আপুনি যদি মোৰ লগত কথা পাতিবই বিচাৰিছিলে আপুনি মোৰ নাম্বাৰটো ইজিলি পাই গ'লহেতেন সকলোৱে জানে মোক আপুনি মোক এটা মেছেজ কৰিলো আপুনি মোৰ নাম্বাৰটো পালেহেতেন আপুনি যদি সঁচাকে মোৰ লগত এটো বিষয়ে আলোচনা কৰিব খুজিছিলে কিন্তু আপুনি সোশ্যাল মিডিয়াত আহি প্লাই যেতিয়া এইখিনি কথা ক'লে মইও আপোনাক এটা কথা সুধিব খুজিছো ইয়াতে আপুনি যে ক'লে আমাৰ বড়ো কালচাৰটো আমাৰ বড়ো গীতবিলাক এনেকে বেয়া হৈ যাব যদি এনেকে আমি ওয়েস্টার্ন মিউজিকৰ লগত আমি যদি কোলাবৰেট কৰি প্লাই যদি আমি আমাৰ পাশ্চাত্য সংগীতৰ লগত পাশ্চাত্য মানে ইনস্ট্ৰুমেন্টৰ লগত যদি আমি এই গীতবিলাক বনাই প্লাই এনেকে ধ্বংস হৈ যাব আৰু আমাৰ কালচাৰটো নাইকিয়া হৈ যাব বেয়া হৈ যাব বুলি তো আপোনাক মই এটাই কথা সুধিব খুজিছো আমাৰ অসম গৌৰৱ মই যোৱাকালিও কৈছিলো এটো কথা আমাৰ অসম গৌৰৱ পাপন দাই আমাৰ অসমৰ
ফোক গীত গাই বাহিৰত কোলাবৰেট কৰি বাহিৰৰ ইনষ্ট্ৰুমেণ্টৰ লগত কোলাবৰেট কৰি পেলাই ইমান জনপ্ৰিয়তা লাভ কৰিলে আমাৰ অসমৰ গৌৰৱ হয় তেখেতে আমাৰ কালচাৰটোক ইমান আগুৱাই লৈ গ'লে আৰু আপুনি কোৱা মতে তেনেহ'লে আপোনাৰ কোৱা মতে তেনেহ'লে কি পাপন দাই আমাৰ কালচাৰটো বেয়া কৰিলে অকল পাপন দাই নহয় আমাৰ অসমত বহুত কেইজন ডাঙৰ ডাঙৰ আৰ্টিষ্ট আছে তেখেতসকলে MTV কোক ষ্টুডিঅ'টো আমাৰ অসমৰ বিহু গীতক আকৌ কোলাবৰেট কৰি পেলাই নতুনত্ব আনি পেলাই সকলোৱে গাইছে আৰু ইমান আমাৰ কালচাৰটো আগবাঢ়ি গৈছে সো আমাৰ বড়ো জাতিৰ মানুহখিনিয়ে কিয় এইটো কথা বুজি নাপায় আৰু মানুহখিনিয়েতো বুজি নাপায় আমাৰ যোনখিনি ডাঙৰ মানুহ আছে যেনেকৈ এখেতে ক'লে ডাঙৰীয়াই তেখেতেতো এক্টৰ হয় তেখেতেতো বুজিব লাগিছিল এইটো কথা তেখেতে এইটো কথা ক'লে যেতিয়া নৰ্মেল মানুহখিনিয়ে এইটো কথা কেনেকৈ বুজি পাব তেখেতে ক'লে মই সস্তীয়া জনপ্ৰিয়তা লাভ কৰিবৰ কাৰণে বা পপুলাৰিটি লাভ কৰিবৰ কাৰণে মই এই কামটো কৰিব নালাগে বুলি মই সস্তীয়া জনপ্ৰিয়তা লাভ কৰিবৰ কাৰণে ইমান কষ্ট কৰি আমাৰ গীতবিলাক বনাই আছোঁ নে তেখেতে সস্তীয়া জনপ্ৰিয়তা লাভ কৰিবৰ কাৰণে মোৰ লগত কথা নাপাতি পেলাই তেখেতে ছ'চিয়েল মিডিয়া প্লেটফৰ্মত আহি পেলাই এইখিনি কথা ক'লে মোৰ যোনটো গীতৰ কথা কৈছিলে সেইটো 10 বছৰ আগত বনোৱা গীত এটা এতিয়া ৰিসেন্টলি যোনটো গীতৰ কাৰণে বিতৰ্ক হৈছিলে থাপলি বনা জৌলংনা সেইটো গীতত অঞ্জন মেধি তেখেতে সিফুং বজাইছে ৰাজা বুঢ়া দাদা সকলোৱে জানে আমাৰ অসমৰ জুবিনদাৰ লগত বজায় তেখেতে খাম বজাইছে আপোনালোকে ভালকে শুনিব গীতটো সো তেখেতে কৈছে মই ওয়েস্টাৰ্ণ মিউজিক দি পাপন দাই দেখোন লালৈ গাই ওয়েস্টাৰ্ণ মিউজিকত ড্ৰাম বজায় গিটাৰ বজায় সব দেখোন আৰ্টিষ্ট পপুলাৰ হৈছে বা নাম কঢ়িয়াই আনিছে আমাৰ অসমৰ কাৰণে ইমান গৌৰৱ হয় পাপন দা ডাঙৰ আৰ্টিষ্ট আপুনি যদি আমাৰ ইমান কালচাৰটোৰ বিষয়ে জানে বা কালচাৰটোৰ বিষয়ে আপুনি ক'ব খুজিছে আপুনি ডাঙৰ ডাঙৰ আৰ্টিষ্টখিনিৰ যেতিয়া গাইছিলে তেতিয়া আপোনাৰ মুখখন কিয় বন্ধ হৈ আছিলে এতিয়া মই অলপমান ষ্ট্ৰাগলিং আৰ্টিষ্ট কাৰণে আপুনি মোৰ ওপৰত আঙুলি টুৱাই পেলাই কথা ক'লে আপুনি ক'ব পাৰিবা পাপন দাক মই আপোনাক সুধিছোঁ সো মই ক'ব খোজো মই ইয়াতে কাৰোৰ লগত বিতৰ্কত আহিব খোজা নাই মই ভাবো কালচাৰটো কেতিয়াও ফিক্স হৈ নাথাকে সময় সপক্ষে এটো আগুৱাই যায় আৰু এডাপ্ট কৰিব লাগে আমি নতুনত্বটো ইট গ্ৰোজ এণ্ড এডাপ্ট অভাৰ টাইমছ আৰু হিষ্ট্ৰীও হেতুৱে কয় হিষ্ট্ৰী অফ শোন আমাৰ কালচাৰটো সদায় ইভলভ হয় আৰু আৰ্ট আমাৰ যোনটো সংগীত হয় এটো বহুত ডাঙৰ ৰোল প্লে কৰে ইটস আ মিডিয়াম আমাৰ জেনাৰেশ্যনটো ওল্ড জেনাৰেশ্যনৰ লগত নিউ জেনাৰেশ্যন উই আৰ আ ব্ৰিজ হেতু মই ভাবো নতুন পুৰণা মিউজিকৰ লগত নতুন মিউজিকক কোলাবৰেট নকৰিলে আমাৰ সংগীতটো আমাৰ কালচাৰটো আৰু আমাৰ ফোকটো হেক হৈ যাব নতুনত্বটো আনিবই লাগিব যেনেকে আমাৰ উইথ টাইমছ আমি গ্ৰো হৈছো আমি আগুৱাই গৈছো হেনেকে আমাৰ মিউজিকো আগুৱাই যায় আৰু হেনেকেহে আমাৰ কালচাৰটো জিয়াই থাকে হেতু মই ভাবো কিন্তু যেতিয়া আপুনি কিবা এটা সোসাইটি চেঞ্জ আনিব খুজে আপুনি ক্ৰিটিসিজম পাবই অবস্ট্ৰাকল আহে কিন্তু মই বিলিভ কৰো মই যদি সত্য আৰু মোৰ পাৰপাসটো যদি ক্লিয়াৰ হয় তেতিয়া মই এইবিলাক কথাত লক্ষ্য দিব নালাগে মই মোৰ পাৰপাসটোৰ কাৰণে আই শুড মুভ ফৰৱাৰ্ড এণ্ড এদিন মানুহে বুজি পাব ইভেন্টুৱেলি আৰু যোন সকলে মানুহে বুজি পাব দোজ পিপল উইল ষ্টেণ্ড বাই মি আৰু আমাৰ কালচাৰটো মই ধ্বংস কৰিব খোজা নাই আমাৰ কালচাৰটো আগবাঢ়ি যাওক আৰু আমাৰ কালচাৰে বিশ্ব দৰবাৰত আমাৰ বড়ো জাতিৰ বিষয়ে জানক মই হেতুহে চেষ্টা কৰো আৰু মোৰ হেতুৱে মোৰ চেষ্টা সো আজি মই আৰু বেছি লম্বা নকৰো আমাৰ এই লাইফটো সো দাদা আপুনিও এবাৰ ভাবি চাব আপুনি যদি মোৰ লগত ভালকে এখিনি কথা পাতিলেহেঁতেন মোৰ বেছি ভাল লাগিলেহেঁতেন পাব্লিক প্লেটফৰ্মত আহি প্লাই নোকোৱাছে আপুনি যদি মোৰ লগত এখিনি কথা আলোচনা কৰিলেহেঁতেন এনিৱেজ মই সদায় কৈছো মই আমাৰ জাতিৰ কাৰণে বহুতখিনি কৰি যাব খুজো মই আমাৰ বডফাৰ ওপৰতো সিনেমা এখন বনাই আছো আপোনালোকে সকলোৱে জানে অলপমান লেট হৈ গ'ল কিন্তু ইতিমধ্যে মোৰ সিনেমাখন খতম হৈছে বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম জুনে আমাৰ জাতিৰ কাৰণে ইমান কষ্ট কৰিছিল আৰু তেখেতৰ কাৰণে আমাৰ জাতিটোৱে কিমান নাম পাৰিলে আমাৰ জাতিৰ বিষয়ে সবেই জানে তেখেতৰ বহুত অৰিহণা আছে মই তেখেতৰ কাৰণে আজিলৈকে কোনো সিনেমা বনোৱা নাই মই প্ৰথম ডকুমেণ্টাৰী সিনেমা বনাইছো আৰু বহুত সোনকালে সিনেমাখন মুক্তি লাভ পাব আৰু তাৰোপৰি মই আৰু কাম কৰি যাম আৰু ফোক গীত বনাই যাম আৰু কোলাবৰেট কৰিম আৰু আপোনালোকৰ আশীৰ্বাদ থাকিলে মৰম থাকিলে মই আৰু আগুৱাই যাব পাৰিম ধন্যবাদ গজেন্থন
आयौ आयौ मा खनजिथा बर' जाबाय थाखो जेन'बा नोंसोरो हो खनजिथा बर'आ मा नोंसिनि थाखाय एलबाम खालामनो मोनलामोन नामा सिगाङावबो एकदम गाज्रिनि भाइरेल खालाम नोंसोरनो बुजा होनायनि लाइनाव फैबाय लाबोबाय नोंसोरो आरो दा बेसारा मोजां लामाजों थाबायबाय मोजां लामाजों थाबायनो थिनबाय मोजां लामाजों थाबायबाय बेसरा मोजाङै मोजां भाइरेल जाबाय नोंस्रा आरो मा मेगन सानानै मा खिनि मा गोदान भाइरेल गाज्रि गोदान भाइरेल ओंखारहोबावनो सानखो नोंसोरो हो एकदम बेस्रा संसार जानाय मानसि फिसा उन्दै सानैखौ लानानै संसार जागासिनो दं बियो सान्थियै थानो हो बेस्राखौ सान्थियै थानो हो नोंसोर मा जाजानो लुबैदों बे खनजिथा बर'खौ मा जाजानो लुबैदों नोंसोरो सिगाङावबो गाज्रिनि भाइरेल खालामबाय आरो नै दाबो मोजां लामाजों थाबायनायखौ नोंसोर नायनो हायाखै ना मा जाखो एकदम गोजौआव दावखोनायखौ नोंसोर डाउनाव खालामनो लुबैयो नामा सिगाङावबो मोजाङै मोजां भाइरेल जालांबाय मोजाङै मोजां माबा जाबायमोन फलोवार्स बारायहांबायमोन बे समावनो नोंसोरो एकदम गाज्रिनि भाइरेल खालाम नोंसोरो इदि बुजानायनि लाइनाव लाबोबाय आरो दा नोंसोरो मालायखौ नायनो हायाखै गावजों गाव नोंसोर हिंसा जालायनाय गावजों गाव नायलायनो हायैसो नोंसिनि आखला मा होननांगौ नोंसिनि आखलखौ दा नोंसोरो सापर्टसो खालामनांगौ बेखौ मोजाङै मोजां दावखोलांथों होननानै सापर्ट खालामनांगौ बिथांखौ साबायखर होनांगौ मालाय बायदिबा बियो सुइसाइड जानानै थैगौमोन बै समावनो बेसारा गावनि लाजिनाय गिनाय लासिंसिं मान सनमानखौ दोननानैब्लाबो बियो फिसा उन्दैखौ लानानै दावगालांनो होननानै दावगालांगासिनो दङ आरो दा नोंसोर बेखौ डाउनाव खालामनो सानबावदों नामा एकदम नायनो हाया नोंसिनि मेगना माबायदि नोंसिनि मेगना बेस्रा एलबाम खालामदों एसे नायनानै इन्जय खालामब्रा नोंसोरबो नायनानै एसे इन्जय खालामनानै सापर्ट खालाम दावगाहो नोंसोरबो देरफा माखासे गिदिर गोलावफ्रा नायनो हाया माथो नोंसोर जाखाबायब्रा नोंसोर फेसबुक इउटुबनि थाखा नोंसोरबो जाबाय जाय होनग्रा मानसि बिसोरबो जाबाय बिथांखौबो जानो हो नोंसोर नोमा नोम्फानि थाखा नङाथ' बियो नोमा नोम्फानि थाखा नङा जायनो हायो बेनो गोसोबायदि खालामनो हायो थाखा फैसा दङबा नोंसोरबो शर्ट मुभि खालामो ना एलबाम खालामनो हागोन गावनि थैखौ दै खालामनानै खस्थ' खालामनानै बेस्रा बियो एलबाम बानायदों दा एलबाम बानायबाय बेखौबो नायनो हाबावला नोंसोरो गोसोबा नोंसोरबो खालामब्रा नोंसिनाव थाखा फैसा दंजायोबा थारमाने गावसिनाव थाखा फैसा गैजायैखाय गावसोर खालामनो हायैखाय मालायखौ बखिदों ना मारै जाखो नोंसिनि लाइनाथ' बिदियावसो फैबाय नङाना नुखाबाय लोगोफोर बेखिनिसै आरोना दा मा बुंबावनो आङो आनाया ब्रह्मनिया गोबां दान्थे बिदिन्थि जागासिनो दोङो दा सोरबा मोजां मोननाय माबानाय गाज्रि बुंनाय बेखौथ' आङो बुंनांगौ खोथा गैया दा मिउजिक समखौ लानानै बेखौ बुङो खुगा मेथाइखौ गासिबो इउज खालामनो हायो खुगा मेथाइया रावनिबो लिरगिरि बेफोरबायदि माबा थाया बेफोरबायदि बुंदों आरोना गोबां मानसिफोराबो दा खुगा मेथाइखौ लानानै बेफोरबायदि दान्थे बिदिन्थिया मोजां नङा बर' हारियाव गोबां माबा जालांगोन जोंहा मोनसे खुगा मेथाइ ओंखारोबा गोबां मानसियाबो गाहाम मोनो गाज्रि मोनो बेफोरनि लोगोआवथ' गासिबो थाखायो आरोना बेनिखायनो बुङो जि गोदान मेथाइ ओंखारो आनाया ब्रह्मनियाबो आंनिबा गाज्रि जायाखै आनाया ब्रह्मआ जिबायदि गानखौ माबादों बै खुगा मेथाइया जि गोदोना थानाया बेखौ गासिबो मोनथियाखैमोन ना दा आनाया ब्रह्मआ रोजाबना होनायखायसो बे खुगा मेथाइयाबो ओंखारफिनदों पुरुना खुगा मेथाइया गासिबो बुजि मोनदों जे बेफोरबायदि खुगा मेथाइ दङ होननानै बेफोरबायदि आं सानदों आरोना दा आं रावनिथिंबो लोगो जानाथ' भिडिअ बानायाखै आंनि हिसाबाव आं बाय सानना बुंबाय आरोना आनाया ब्रह्मनियाबो एसे गाज्रि जायाखै माने एसे मोजाङानो जादों जोंनि बर' खुगा मेथाइखौ बियो थांखांहोफिनदों आरोना गोलैना थानाय खुगा मेथाइखौ एसे मडिफाइ खालामनानै होदों बिथाङा एसे स्टाइलनि माबा बानायनानै होदों दा बेखौ आरो गोदो रोजाबनाय खुगा मेथाइ खनगिरिया बुंदों आनाया ब्रह्मनिया जेबो नलेज भिडिअ जायाखै रोजाबनाया बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों आरोना
दा आंथ' बुंनांगौ खोथा गैला गोबां दान्थे बिदिन्थिया दिनैसिमबो जागासिनो बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय